जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं वैशाली तारक आप सब्बो झन ला जोहार करत हौं, प्रणाम करत हौं। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कइसे हो आप मन? आशा करत हौं सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हौं। त संगवारी हो, अभी हमन भैया सन, मैं, साक्षी अउ भैया जावत हन घूमू। घूमू नहीं जात हन, अइसने कुछु खाए बर जावत हन। काबर कि आज भैया के फर्स्ट पेमेंट आहे, ओकर पहली अर्निंग होइस हे, तो भैया हमन ला पार्टी देवत हे, तो हमन जावत हन अभी। तो आप मन बने रहू मोर वीडियो में, वीडियो ला एंजॉय करहू। तो अभी हमन आए हन भैया साथ बजरंग चाट मा, ए गंज रोड में हे। देख ना, ये मोर ला खाऊं करथे, मैं ला नहीं। तोर बर अलग से खा लेबे, तो भैया खाए। हमन आए हन बजरंग चाट। भैया आज पार्टी देवत हे, तेकर सेती। एक ठो कुर्सी नहीं हे का गा? दुए ठक। साक्षी दे अपन बर मंगा घलो डरिस हवे अउ खाए के चालू हो गए हे। देखो अभी निचले। हम चाट खावत हन। एह दही गुपचुप खा डरिस अपन ला। अब देखबे मोर ला खाई, अपन ला खा डरिस, अब मोर ला खाई। देखबे मैं जानत हूँ ना, इसने करथे। अपन ला नहीं दे, मोर ला खा देथे। अब जाथन बरसा चाट। बंद है, आज नहीं खोला है, आज नहीं खोला है। तो अब बरसा चाट तो नहीं खोले है, तो नड्डा चाट कैंसिल। त बरसा चाट ह बंद हे, त एकरा अउ आए हन, ओकर नाम हे बजरंग चाट। एकरो, यहू दुकान के बजरंग चाट ही नाम हे। तो ए बजरंग चाट इहाँ एकरा मैं पहली बार आए हवों। ए पंजवानी चौक से थोड़ा ही पर हवे पीछू मा। मैं एकर से पहली नहीं आए रहे हूँ एकर करा। मैं ना बाबा चाट के अलावा अउ कोनो दूसरा जगह ज़्यादा गुपचुप नहीं खाऊँ, बाबा चाट अउ वर्षा चाट के अलावा, लेकिन एकरो स्वाद अच्छा रहिसे, मस्त लगिसे। पहली बार आए रहे हूँ मैं एकर करा। तो नमकीन चटपटा तीखा खाए के बाद अब हमन आ गे हन कुछ मीठा खाए बर। त अभी हमन आए हन हरियाणा स्पेशल जलेबी, हमर घरेच करा हवे। त देखो जलेबी कतना सुंदर दिखत हे अउ एकदम टेस्टी लगथे एकर जलेबी ह। मोला जलेबी ज़्यादा नहीं पसंद हवे, ज़्यादा का पसंद ही नहीं है, मैं आधा खा लेथों, ओकर से ज़्यादा नहीं खा सकों जलेबी। त अभी जलेबी लेवत हे भैया ह। माँ मन बर। धर ना सबो हरे। एक गुपचुप हरे, एक सेव पूरी अउ एक जलेबी। जलेबी हरे, अउ का जो भी हवे ते मला खवा। संगवारी हो, आज सप्तमी हरे, आज हमर दादा पितर आए हवे। अउ का बोलथे, देखो संगवारी हो, छोटे-छोटे मछली, पितर हरे त मछली नहीं बनही, ऐसे तो हो नहीं सके। अउ पितर म ज़्यादातर छोटे-छोटे वाला मछली ही बनाथे। तो अभी निमारत हे माँ ह ओला राख में। अब ढिमरी नहरन त मछली तो बनना ही हे। त माँ एदे निमारत हवे। अउ मोला, कोन कोन ला ये मछली खाना पसंद हे, कमेंट में बताहू। हमन ढीमर हरन, लेकिन हमन ज़्यादा मछली वछली नहीं खावन, अउ मोला तो बिल्कुल भी नहीं पसंद हवे। तो एदे मछली सब्जी बन गे हवे। कोन कोन ला पसंद हे, कमेंट में जरूर बताहू। अउ छोटे वाला पसंद हे कि बड़े वाला मछली पसंद हे, तहू ला बताहू। तो एदे दाल वाल बन गे हवे। तो देखो, चौसेला, बड़ा, भात, साग निकल गे हे हूम देवाए बर। देखबे, मैं कट्टू कहूँ तान कैसा ही। कट्टू, आ तो। आ। बैठ जा। पारो। आ, मैं जल्दी जल्दी में जात हूँ। दीदी मन लेगे बर आगे हे, ओकरा गाड़ी खड़े हे, तो जात हूँ मैं। हाँ, कहाँ जात हूँ आप मन ला ऊंचे जाके बताहूँ। चलो। आना। आना। गजनू। त संगवारी हो, हमन ह नयापारा से अभी जावत हन। दीदी ह अचानक फोन करिस हे, "चल जाबे का घूमे बर?" अइसे कहिके। त हाव कहिके मैं तैयार हो गे हवं, अउ अभी जावत हन हमन ह। अभी हमन ह ट्रैफिक म फंसे हन रास्ता में। आप मन ट्रैफिक ला देख के जान ही गे हो कि कहाँ ट्रैफिक हो सकथे अतका पान कहिके, है ना। गाड़ी में बैठे बैठे असकट लाग जथे मोला तो ट्रैफिक के मारे अउ आधा गर्मी के मारे। अभी रायपुर म मेला लगे हे, देख सकथो आप मन, झूला उला लगे हवे। संगवारी हो, ओ हरा शर्ट वाला ना मोर जीजा जी हरे, तो अपन मोबाइल के काम से आए हे अशोक इंटरप्राइजेस रायपुर में आए हन हमन ह। आ गेन तो आप मन ल सोचेंव बता देथों कि हमन रायपुर आए हन। अउ ए दे इंचे आए हन, कौन सी जगह मोला खुद नहीं पता। त मोर दीदी के बेटा ह बोलिस हे, "मौसी, मैं लिफ्ट चढ़हूँ," ऐसे कहिके, त चल तोला लिफ्ट में घुमा के आथन, ऐसे कहिके ओला लेगत हवन। जब मैं एकर अतका बड़ रहे हों ना, त लिफ्ट का होथे, तहू ल नहीं जानत रहे हवों। अउ ए देखो, भारी खुश हो गे ओहा चढ़ के, लेकिन मोर सिर वतना टाइम बहुत दर्द करत रहिस हवे गर्मी के मारे। अउ ना, ओ ह तो लिफ्ट ले उतरोच नहीं कहत रहिस हे, बार बार ऊपर नीचे, ऊपर नीचे में मोर सिर दर्द हो गे रहिस पूरा। देख लो कतका खुश हे, ओकर खुशी के ठिकाना नहीं हे। तो अभी कुछ खा पी लिया जाए। तो अभी हमन आए हन वड़ा पाव खाए बर, बॉम्बे वड़ा पाव लिखाए हवे, त अभी हमन खाबो। बड़ा पाव। बड़ा पाव। बड़ा पाव हरे। बड़ा पाव। हाँ। खा रे शाबरा। पूरा खा ले, पूरा खा ले। अभी गाड़ी में बैठ के खात हन। ये कौन है? बाबू। त खाए पिए के बाद अभी हमन आए हन एक जगह ला, तो आप मन चिन्हत ही होहू, रायपुर के होहू आप मन ह त, अउ नहीं भी चिन्हत होहू तो बता देथों, हमन आए हन रायपुर सिटी सेंटर मॉल। तो अभी हमन मॉल जाबो अंदर, तो चलो चलथन। कौन कौन ला एमे चढ़े से डर लागथे, कमेंट में जरूर बताहू। मोला नहीं लागे भाई, हम तो इसने भी चढ़ देबो ए दइसे। त संगवारी हो, लड़की मन ह शॉपिंग करे ल निकलथे त सबले पहिली कहाँ जाथे, कौन सा दुकान में जाथे? जान डरे हो ना आप मन, कपड़ा दुकान में। त अभी हमन आए हन कपड़ा वाला काउंटर में। सबले पहिली देखो, सब जगह कपड़ा ही कपड़ा है, सब झन के, किड्स, बॉयज, जेंट्स, सबके। ए साइड सैंडल्स वगैरह भी हावे, अउ ओ साइड पूरा कपड़ा, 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 कपड़ा ही कपड़ा हावे ओ साइड पूरा। जीजू ह देखत हे बाबू बर कपड़ा। अपन आधा तो आदमी मन इहाँ फोटो खिंचाए बर आथे। ये दुकान उधर यारेन तभो इस जगह रहिस हे। देख, मैं ना 6 साल पहिली आ रहे हूँ, नहीं, 4 साल पहिली आ रहे, तभो इच कर रहिस हे पेन के दुकान। कुछु नहीं बदले हे, सबो उसनेच हे। 4 साल पहिली आ रहे हो तभो इसनेच रहिस हे बे, अउ अभी भी उसनेच हवे। बस ए नहीं रहिस हे, ए नवा आ गे हे। अउ फिर एती पूरा सेम रहिस हे बे। देखो, पूरा सेम हे, जैसने आ रहे हो 4 साल पहिली वैसनेच। त संगवारी हो, मैं मॉल घूमे ला हूँ, त वीडियो ज़्यादा नहीं बनाहूँ, काबर कि वीडियो बनाते हो त एंजॉय नहीं कर पाते हो, बने से घूम नहीं पाते हो, तेकर सेती अउ ज़्यादा वीडियो नहीं बनाहूँ। घूमे हूँ पहिली, अउ एदे अब हमन घर जावत, घर नहीं जावत हन, अउ कहीं जावत हवन, ऊँचे जाके मिलहूँ आप मन ला। तो चलो जाथन। त संगवारी हो, एकरा देखो, ये चीज़ मोला सबले अच्छा लगथे। This is the wonder of science। दरवाजा अपने आप ऑटोमेटिकली खुल जथे, जैसे ही कोई आथे जाथे त। संगवारी हो, मॉल के बाद हमन आहन हॉस्पिटल। हॉस्पिटल का करे ला आहन, बताओ आप मन? हमन आहन काकरो ले मिले बर, तो चलो जाके मिलथन। मैं आए हूँ मोर दीदी सन मिले बर। एदे, चिन्हा को नहीं, मास्क निकालता चिन्ह, ऐसे चिन्ह डरू। एदे। तो हमन योगू दीदी यानी कि रेशमा दीदी से मिले बर आ रहे हवन हॉस्पिटल में। अब जावत हन घर। ये जगह मोला बहुत पसंद आइस हवे। पार्किंग एरिया जो अभी बने हवे मस्त, इतना मतलब इतना मंजिल है, तीन चार मंजिल है, ऊपर से लेके पूरा नीचे तक कार ही कार। ये चीज़ मोला अच्छा लगिस हवे। शाम के बेरा संगवारी हो, तो छोटे-छोटे भूख तो लगथे ही ना। तो अभी हमन आए हन कुछ खाए पिए बर अउ चाय पिए बर। चाय तो बहुत जरूरी रथे। आप मन ला कौन कौन ला चाय पीना पसंद है, कमेंट में जरूर बताहू। अउ संगवारी हो, अभी हमन ह नयापारा पहुँच गए हन, तो अभी हमन रुके हवन, कहाँ रुके हन? रोड साइड रेस्टोरेंट, मोर पुराना वीडियो में दिखा रहे हो एला, तो वहीं रुके हवन। अभी कुछ बना के लात हे जीजू ह, का बनवायल गे हे, शायद पनीर चिली बनायल गे हे, तो अभी रुके हन वहीं पे। बाबू सो गे हे मोर गोदी में। तो एदे हमन घर पहुँच गेन संगवारी हो, अउ आज बुआ मन आए हवे घर, तो अभी बुआ मन ले मिलबो। चलो। माढ़े हे एक अउ दू ठन नवा नवा, मतलब आ गे हे बुआ मन ह। ए दे। खुश रहो, खुश रहो, पापड़। ये हमर बड़े बुआ हे अउ हमर छोटे बुआ हे। तो वर्षा दीदी ह बुआ मन ले मिले बर ऐसे कहिके घर आ रहिस हे। अब ओ ह जावत हे अपन घर। अभी बजत हे रात के 8, तो दीदी अब घर जाही अपन घर, तो ओला हमन छोड़े बर जावत हन गाड़ी तक। त दीदी अपन घर जावत हे, अउ दीदी के साथ साथ मैं भी आप मन ले विदा मांगत हूँ वीडियो ले, कि मोर वीडियो कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।